ठेका कंपनी और यहाँ की जो निजी कंपनियाँ, उस पे जाति प्रमाण पत्र को लेकर आपने आपत्ति दर्ज कराई थी, प्रेस कॉन्फ्रेंस में थे, क्या उसका रिजल्ट है? जैसे कि 2/11/2020 में जो है एक लिखित शिकायत होय रहिस हे हमर माध्यम से उच्च स्तरीय छानबीन समिति रायपुर ला, वो जो है जिला स्तरीय छानबीन समिति कोरबा, वहाँ से फॉरवर्ड होइस और हम चार व्यक्ति की शिकायत करे रहेन, ईश्वर एक्का, रघुनाथ बांद्रा, रंजित लकड़ा, नंदूलाल। एमन जो चारों हे भाई, ये चारों मूलतः दूसर राज्य के हे, झारखंड, उड़ीसा तरफ के। एमन 10 से 15 साल पहले यहाँ कोरबा जिला में आइस और कोरबा जिला के दीपका परिक्षेत्र में निवास करते हुए वहाँ कंपनी है, एसीबी कंपनी, वहाँ कार्यरत रहिस। सन 2013 और 14 में जो है वो समय तत्कालिक एसडीएम रहिस हे गजेंद्र सिंह ठाकुर, ओकर सिग्नेचर से वहाँ जाति प्रमाण पत्र बनाइस अनुसूचित जनजाति के, आदिवासी के जाति प्रमाण पत्र, जेमा हम शिकायत करे रहेन कि ये व्यक्ति मन बाहर के हे और जो है दस्तावेज में कूट रचना करके और बिना वंश वृक्ष, बिना मिसल के जो है यहाँ जाति प्रमाण पत्र बनाए हे। जे संबंध में जिला स्तरीय जाति सत्यापन समिति कोरबा द्वारा जो है एक समिति है, ओकर द्वारा जांच होइस और जांच में प्रकरण चलिस। प्रकरण चले हे 7 तारीख के, 7/7/2022, अभी पिछले हफ्ता। और प्रकरण में चारों जो व्यक्ति है, चारों व्यक्ति ना तो जे ग्राम के एड्रेस बताए के जो जाति प्रमाण पत्र बनाइस, वहाँ व्यक्ति मन रहत नहीं रहिस हे, ना तो ओकर परिवार के कोई व्यक्ति रहत रहिस हे। साथ ही वो मुंडा ऑब्लिक उरांव जाति के आधार बना के जाति प्रमाण पत्र बनाए हे। वो गांव में उरांव जाति के और मुंडा जाति के एक भी व्यक्ति मिसल के आधार पे नहीं पाए गए हवय, जेकर पूरा केस चलिस हवय। और केस में जो है ओमन के चारों झनों के जाति प्रमाण पत्र ला अभी सस्पेंड कर दिए गए हवय। साथ ही उच्च स्तरीय छानबीन समिति रायपुर ला जो है पत्र प्रेषित करके जो है चारों ऊपर जो है एफआईआर दर्ज करे के वहाँ से आदेश होने वाला है। तो उस समय जितना भी तत्कालिक रूप से प्रशासनिक अधिकारी रहिस होही राजस्व के, चाहे वो तहसीलदार रहे, चाहे एसडीएम रहे, और वो व्यक्ति जो चार व्यक्ति है वह, ओमन के खिलाफ 420 के मामला, 467, 68, 71 के मामला भी पंजीबद्ध होही। आप ला बताना चाहूँ कि ये फर्जी जाति प्रमाण पत्र के आधार पे यहाँ के लोकल आदिवासी के लगभग 500 एकड़ जमीन खरीदे हवय और रेल कॉरिडोर में गेवरा रोड से पेंड्रा रोड रेल कॉरिडोर में 40 करोड़ के मुआवजा उठाए हे मन। एकर अलावा ये चार झन के अलावा 19 और झन हवय, जेकर भी हम आगे कार्रवाई के मांग करत हवन। एकर छोड़ के भी